त संगवारी हो, हमन अभी अपन घर के बुजुर्ग मन से होली खेल रहे हैं, यहाँ दे, ये दे। बुजुर्ग बोला थे सबसे ज्यादा। वाह, बुजुर्ग मतलब बड़े गा हमर घर के। यहाँ दे, पापा, बड़े पापा एती हे, ये दे। अउ दादी पूजा करत हे, दादी संग अभी, दादी संग होली खेलबो। दे, बड़ा पाँव परत। छपा है, छपा वाला। कैसे लगिस? मस्त। हैप्पी होली संगवारी हो, आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ कुछु काही बना हो आप मन अपन घर में तो मोर घर ठेठरी खुरमी तो मोर घर सांकरा में एक एक ठन भेजवा दू। ये देखो, बड़े पापा आत पूजा करके अंदर ले। अभी मम्मी होली नहीं खेले, मम्मी अभी पूजा करके आत ना मम्मी। हैप्पी होली बोल दे। ये देखो संगवारी, अभी मम्मी संग भी खेलबो होली। ये दे, मम्मी लगा ले। हाँ तो मम्मी। गणेशा वाले जोरदार है। एक नंबर सुगंध है, एकदम तबाही। वाह, क्या बात है। ये लो, आप भी लगा लो। ओहो। सब बोलो, पीला ही पीला बहुत है। या, क्या बात है। एला पकड़ तो मैं लगाहूँ मम्मी ला। मम्मी। मजा आ गया भाई। अभी सब आओ, हमर घर के परिवार मन आए नहीं है, सदस्य मन, हमर बड़े बड़े भाई मन, बहिनी मन, वो मन आही, ओकर बाद ओकर मन संग खेलबो। ओकर संग खेलबो, सही बात है।